सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 27 मार्च विश्व रंगमंच दिवस हे। रंगमंच से जुड़ल सभे भाई बहिन के हे बधाई। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला कहलका कि विपक्षी नियमानुकूल आचरण करथन। ओने विपक्षी नेता राहुल गांधी कहलन कि उनकरा सदन में बोले न देल जाए। जम्मू कश्मीर में आज आम जनता लेल खोलल जायत ट्यूलिप गार्डन। एगो रिपोर्ट मुताबिक गांव के हर छठा परिवार कोई साहूकार के कर्जा में है फंसल। वक्फ विधेयक के खिलाफ सड़क से सदन तक कैल गेल प्रदर्शन, विपक्षी देलन साथ। सेंसेक्स फिर से 729 अंक नीचे लुढ़क देलक। जस्टिस वर्मा के खिलाफ आंदोलन तेज। जस्टिस वर्मा वही है जकर घर में रुपया जरित भेटायल हल। छत्तीसगढ़ के पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के घर सीबीआई मारल छापा। 6000 करोड़ के महादेव एक घोटाला के है इनकर विरुद्ध शिकायत। अमेरिका में संघीय चुनाव प्रक्रिया बदले के आदेश हो गए जारी। ट्रंप चुनाव सुधार में देलन भारत के उदाहरण। फिलिस्तीनी हमास के खिलाफ कैलन पहिल बेर प्रदर्शन। दक्षिण कोरिया के जंगल में आग लगे से 24 आदमी के है मौत के खबर। नर्स स्ट्रेपेटी के चलते पोप के जान बचल, ऐसा पोप भी माने लगलन। गया जी फल्गु नदी के जल स्तर 10 फुट नीचे चल गए। जेपीएन अस्पताल के एक्सरे रूम में एगो महिला रोगी छेड़खानी के लगौलक आरोप। टेकारी नगर परिषद बैठक में होल हंगामा, हाथापाई के बारी आ गए। मध्य विद्यालय मंझार गुरारू से 26 बोरा चाउर चोर उड़ा ले गया। गया जंक्शन पर 547 बेटिकट यात्री धरेलन। गया सेंट्रल जेल में छापामारी से मचल हड़कंप। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में हर चौथा गेंदा में चौका तो हर 10वां गेंदा में छक्का लग रहा है। फीफा विश्व कप में विजेता टीम के भेटाए 10.7 अरब रुपया। अर्जेंटीना ब्राजील के हरा के विश्व कप के टिकट कटा लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दे रहा है कि मार्च में मौसम एकदम से गर्म हो सका है। गया जी के पारा 5 दिन में 11 डिग्री ऊपरे चढ़ गए। गर्मी से बचे के है जरूरत। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।